सारे लोकें आखेओ, "में चिंता गी खत्म करी दित्ता। में उस कन्नै अग्गें जाई दी आं।" इस आस्तै में तुसां कन्नै गलाना आं कि अपने प्राण दी फिकर ना करनी, ना परेशान होना, ना डामाडोल होना, असां केह् खांगे, केह् पींगे, कन्नै शरीर आस्तै केह् पांगे? केह् प्राण गुणा च खाने कन्नै शरीर कपड़े कन्नै बधी के निं ऐ? काश दे पंछियां गी दिक्खो। में कदें कुसै पंछी गी निं दिक्खेआ जेह्ड़ा कुसै डाली पर बौही के कन्नै ओह् टुट्टी जाए। कुछ लोक हन जेह्ड़े बर्ड वॉचर हन, कन्नै शायद इसदा कोई कारण होए। ओह् डाली पर बेही के एह् निं सोचे दी ही, "पता निं मेरा अगला कीड़ा कुत्थै धोंग।" प्रभु इन्ने अनोखे हन कि ओह् इस पूरी दुनिया गी बनाए रखदे हन कन्नै इसदी देख रेख करदे हन। बाइबल च लिखेआ ऐ कि इब्रानियें च ओह् सारे तारेआं गी इक दूजे तो भिड़ने कन्नै सारे ग्रह गी इक दूजे तो टकराने तो रोकदे हन। हर चीज कुसै ना कुसै चीज दे इद्धर उद्धर घुमदी ऐ। बस हैरान करने आह्ला ऐ साढ़े प्रभु दा प्रताप। कन्नै फिरी असां सोचदे आं कि साकी फिकर करनी होंग इन्हां छोटी-छोटी बेकार गल्लां दी जिंदी असां फिकर करदे आं। साकी चिंता करन दी लोड़ निं ऐ कि लोक साढ़े बारे च केह् सोचदे हन। साकी चिंता दी लोड़ निं ऐ कि लोक साढ़े बारे च केह् सोचदे हन। साकी चिंता करन दी लोड़ नेईं ऐ कि साढ़े बारे च केह् सोचदे हन। चलो भी, कुसै गी इस तरह दी जरूरत होंग। साकी चिंता करन दी लोड़ नेईं ऐ कि लोक साढ़े बारे च केह् सोचदे हन। तुआकी मालूम ऐ कि ओह् तां इ'यां बी जेह्ड़ा उन्हां सोचना ऐ, ओही सोचंग। आसमान दे पच्छियां गी दिक्खो, ओह् ना बौंह्दे हन, ना कटदे हन, ना भविष्य आस्तै बटोरदे हन, तां बी तुं'दा स्वर्गीय प्यो उन्हां गी खुआंदा ऐ। कि तुस उन्हां तो ज्यादा मोल निं रखदे? अपने कन्नै बेही के बंदे दी तरफ दिक्खी के गलाओ। वचन 27 मिगी पसंद ऐ। तुसां चों कु'न ऐ जेह्ड़ा चिंता करियै अपनी जिंदगी च इक पल बी बधाई सकदा ऐ? जे तुस बौह्ने ओ, तां तुस बौह्ने ओ। बस, गल्ल खत्म। मिगी ओह् लोक बड़े पसंद हन, आत्मविश्वासी हुंदे हन जेह्ड़े, कन्नै असल च जानदे हन कि ओह् मसीह च कु'न हन। मिगी बाइबल च जक्कई बड़ा पसंद ऐ। ओह् इक नाटा बंदा हा, असल च छोटे कद दा बौना, कन्नै यीशु आए दे हे, कन्नै ओह् यीशु गी दिक्खना चांह्दा हा, पर ओह् काफी छोटा हा। ओह् लोकां दे सिरां दे उप्पर नेईं दिक्खी सकदा हा। कन्नै मिगी बड़ा पसंद ऐ जेह्ड़ा उन्नै कीता। ओह् जाई के बौही निं गेआ, कन्नै अप्पू पर दया दी भीख मंगने लग्गे। एह् निं गलाया कि में तुआकी दस्सां, में इन्ना बौना निं हुंदा, में हर गल्ल च पिछड़ी जंदा हा, कि'यां कि में बौना हा, में बौना निं रैह्ना चांह्दा, में लंबा होना चांह्दा हा। उन्नै एहो जेहा निं कीता। ओह् दौड़ी के, भीड़ के अग्गें गेआ, कन्नै गुल्लर दे पेड़ पर चढ़ी गेआ। कन्नै जिसलै यीशु उत्थै पुज्जे, जक्कई छेती थल्ले आ, कैंह् कि अज्ज मिगी तेरे घरे रैह्ना ऐ। तुं'दे गी मालूम ऐ कि मिगी ओह् कैंह् पसंद ऐ? बजाए इसदे कि ओह् चिढ़दा, जेह्ड़ी उसदे ख्याल कन्नै ओह्दे जीवन दी समस्या ही, उसदा इसदी तरफ सकारात्मक रुख हा। कन्नै बजाए उसदे बारे च फिकर करने दे जेह्ड़ा ओह् नेईं करी सकदा हा, उन्नै कुछ तोपी लैता जेह्ड़ा ओह् करी सकदा हा। कन्नै प्रभु गी इन्नी पसंद ऐ ओह् पक्के इरादे आह्ली रूह कि उन्हां ने गलाया, "में तेरे घरे आने आह्ला, चिंता छड़ी दे कि तू केह् निं करी सकदा। बाकी सारेआं दी तरफ दिक्खना छड़ी देओ, कन्नै अप्पू दी तुलना उन्हां कन्नै करना छड़ी देओ। दूजेआं ने ईर्ष्या करना छड़ी देओ। कन्नै बस गलाओ, एही सब ऐ। कन्नै जेह्ड़ा कुछ बी मेरे आह्ला ऐ, प्रभु मेरे आस्तै इसदी भरपाई करंग। में बोलने दे सिवा कुछ निं करदी, में करदी आं, मिगी चंगा लगदा ऐ।" मेरा मतलब, मेरे अल काफी कॉमन सैंस ऐ। एह् कन्नै, जिस कन्नै बिजनेस सैंस बी ऐ। मेरा मतलब ऐ, में लोकां गी संभाली सकदी आं, पर मेरा मेन कम्म बोलना ऐ। तुसां कैं ओह् करना शुरू निं करदे जेह्ड़ा तुस करी सकदे ओ? प्रभु पर यकीन करो, इसगी कारगर बनाने आस्तै। अपने जीवन च तुस अपने कद च 1 इंच बी निं बधाई सकदे। फिकर करी के, कन्नै कपड़ें आस्तै कैं फिकर करदे ओ? वचन 28, जंगली डंगरा पर ध्यान देओ कि ओह् कि'यां बधदे हन। ओह् ना तां मेहनत करदे हन, ना बौंह्दे हन, ना कटदे हन। तां बी में तुसें गलाना ऐ कि सुलेमान बी अपने सारे वैभव च उत्तमता, शान कन्नै महिमा च कुसै दे समान कपड़े पाए होए निं हा। तुस जानदे ओ, एह् कमाल दी गल्ल ऐ, तुआकी कि'यां याद कराई जंदी ऐ प्रभु दी महिमा। जिसलै तुसां वक्त कड्ढी के असल च उन्हां दी चीजां दी तरफ दिखदे ओ जेह्ड़ी उन्हां ने प्रकृति च बनाइयां न। में बड़े सारे दिखदी आं, जि'यां नेचर शोज कन्नै एनिमल शोज, मिगी बड़े पसंद हन एह् शो, शेरां, बाघां, चीतां कन्नै भालुआं दे। कन्नै मिगी काफी पसंद हन ओह् प्लैनेट अर्थ कन्नै लाइफ, ओह् टीवी पर दिखाए जंदे हन। ग्रेट माइग्रेशन दे बारे च में एह् हैरान आं, मेरा मतलब, में हैरान रेही जंदी आं जिसलै में दिखदी आं कि कि'यां प्रभु हर डंगर गी, हर इक गी, चाहे ओह् कीड़ा किन्ना ही छोटा कैं ना होए, कन्नै म्हत्तवहीन लगदा होए, उसगी अप्पू सुरक्षा करन दा तरीका दस्सेआ ऐ। प्रभु ने हर गल्ल दा ध्यान रक्खेआ ऐ, कन्नै असां उंदी कायनात दी सब तों बधिया रचना हन। ओह् साकी सारेआं तों बधिया समझदे हन, कन्नै ओह् तुआकी इक सनेहा देन दी कोशिश करा दे हन कि जे में पंछियां दी देख रेख करी सकदा हां, तां में तुंदी देख रेख कैं निं करंग? कि'यां कि ओह् चीजां असल च काफी म्हत्तवहीन हन उस उचाई दी तुलना च। प्रभु दी सब तों बधिया कायनात दे, जे में फुल्लां गी बचाना आं, जे तुस अपनी काफी सारी जिंदगी च फिकर च बर्बाद करी दित्ती ऐ, तां तुस अज्ज राती इक फैसला कैं निं करी लैंदे कि तुस इसगी छड़ी देंगे कन्नै इस कन्नै अग्गें बधगे? तुसां चों किन्ने फिकर दी तरफ ज्यादा ध्यान दिंदे हन? तुसां चों किन्नेआं च गल्लां दा अंदाजा लगाने दी आदत ऐ? ओके, तां फिर मेरे अल स्हेई ग्रुप ऐ। कन्नै तुसां चों किन्नेआं ने अपने हत्थ निं चुक्के? तुसां असां बाकियां आस्तै अफसोस करी सकदे ओ। केई सारी गल्लां जिंदी तुसां फिकर करा दे ओ इस समें, ओह् तां होने आह्लियां बी निं हन। वचन 31 आस्तै तुसां फिकर करी के एह् निं गलाना कि अस केह् खांगे, कन्नै केह् खांगे, केह् पींगे, तां असां केह् करने आह्ले आं, असां केह् करने आह्ले आं, असां केह् करने आह्ले आं। मेरा मन्नना ऐ कि शैतान इक छोटे जेह् शैतान गी भेजदा ऐ, तुं'दे कंधेआं पर सवेरे बेही के चिखदा ऐ तुं'दे कन्नै च, "हुन तुसें केह् करने आह्ले ओ, केह् करने आह्ले ओ, केह् करने आह्ले ओ, हुन तुसें केह् करने आह्ले ओ?" साकी हमेशा ही एह् लगदा ऐ कि साकी ओह् जवाब तुप्पने होंग जेह्ड़े साढ़े आह्ले निं हन। कन्नै में तुआकी दस्सने आह्ली आं, सुच्चा भरोसा तुआकी उस मकाम पर लेई आंग जित्थै तुसां ना जानी के बी पूरी तरह दे कंफर्टेबल होंग। तुसां चों किन्ने कंफर्टेबल होना चांह्दे हन, एह् जाने बगैर कन्नै एह् गलाई के शर्मिंदा मसूस करो कि मिगी जरा बी अंदाजा नेईं ऐ कि में केह् करने आह्ला आं, मिगी निं पता में केह् करने आह्ला आं। खैर, मेरे विचार तो जिल्लै मिगी कुछ करन दी लोड़ पौंग, प्रभु मिगी दस्सी देंग। में बैह्स करन च सच्ची खरा निं आं। में सोचेआ मिगी हर चीज समझी लैनी चाहिदी ऐ इक छोटे जेह् खांचे च। कन्नै जित्थै तक परेशानी दी गल्ल ऐ, मेरा मन्नना ऐ एह् परेशानी कल गी अज्ज ही समझी लैनी चाहिदी ऐ। एह् अपना समें बर्बाद करना होएआ। एह् अंदाजा लगान दी कोशिश करना जेह्ड़ा हाल्ले तक इत्थै होएआ ही निं ऐ। कन्नै मेरे विचार कन्नै मिगी उसदी आदत पेई गेई ऐ। जिसलै में ञ्याणी ही, कन्नै में इन्ने अजीब जेह् म्हौल च रैंह्दी ही, कन्नै मिगी बड़ा असुरक्षित मसूस होंदा हा, कन्नै मिगी कदें-कदें एह् बी पता निं होंदा हा कि केह् होने आह्ला ऐ। कैंह् कि मेरा प्यो बड़े अस्थिर हे, कन्नै मेरे विचार ने काफी हद तक इस गल्ल गी पक्का करन दी कोशिश च में स्हेई ही, कन्नै मेरी देख-रेख स्हेई होए दी ही। में अपने मन च कोशिश करदी ही पैह्लें ही अंदाजा लगान दी कि ओह् केह् करने आह्ले हन, तां शायद में उस जगह पर निं होंदी, तां ओह् गल्ल निं करदी जिस कन्नै उस वक्त ओह् भड़की सकदे हे। कन्नै एह् मेरे आस्तै मुश्कल हा कि में अज्ज च जीना सिक्खी सकां। मेरा सब तों बड्डा लक्ष्य एही हा कि प्रभु इस वक्त इत्थै हन, कन्नै में इस समें इत्थै होना चांह्दी ही, उं'दा आनंद चुकदे होए उं'दे कन्नै रेही के। में कुत्थै होर निं जाना चांह्दी ही जित्थै प्रभु निं हन। में इत्थै होना चांह्दी हां जित्थै ओह् हन। कन्नै एहो जेहा कुछ जेह्ड़ा में सिक्खना ऐ, कन्नै जानी बुज्झी के उसगी करना ऐ। चलो, असां दिखगे वचन 34। बेहतर होए असां वचन 33 बी पढ़ी लेइए। इस आस्तै पैह्लां तुस उसदे राज कन्नै धर्म गी तुप्पो, उसकी मंजल बनाओ कन्नै उसी हासल करो। उसदे धर्म गी ओह् एहो जेहा केह् ऐ, केह् करदा ऐ, कन्नै एह् सारी चीजां बी तुसां गी मिली जांग। सो कल आस्तै फिकर ना करो, कि'यां कि कल दा दिन अपनी चिंता आपूं करी लैंग। अज्ज आस्तै अज्ज दा दुख काफी ऐ। जानदे ओ, साकी एह् सोचना बी निं चाहिदा कि असां इन्ने स्याने हन कि अपनी समस्या दा अंदाज लगाई सके। कन्नै जिल्ले तक तुस एह् सोचदे ओ कि तुस इन्ने स्याने ओ कि अपनी समस्या दा अंदाज आपूं लगाई सको, तां फिर तुसां उं'दी फिकर करना जारी रखगे। ओह् दिक्खो, हुन में उस मकाम तक पुज्जी आं जित्थै में काफी हद तक जानदी आं कि में जेह्ड़ी बी गल्ल सुझांदी आं, ओह् कम्म निं करग, जिल्ले तक एह् प्रभु दा आइडिया निं होए। हुन गल्लां दे बारे च सोचना कुछ गलत निं ऐ। मिगी पसंद ऐ जेह्ड़ा बाइबल च लिखेआ ऐ मरियम दे बारे च, जिल्ले सुर्गदूत उसदे अग्गें प्रकट होएआ कन्नै उसगी दस्सेआ कि उसगी बच्चा होने आह्ला ऐ, कन्नै उसगी मालूम हा कि ओह् कदें कुसै बंदे ने निं रेही, कन्नै बाइबल च एह् निं लिखेआ कि मरियम फिकरमंद होई, एह् बी निं लिखेआ कि उ'न्नै बैह्स कीती। में मनदी आं कि असें बी गल्लां बारै सोची सकदे आं, पर में तुआकी दस्सी सकनी आं कि जिसलै एह् हद्द कन्नै बधी जाए, कन्नै तुस परेशानी च पेई जाओ, तुसां मानसिक परेशानी झेलने लगो, फिर तुआकी आपूं गी एह् गलान दी लोड़ ऐ, "में काफी हद्द तक बधी गेई आं, कन्नै हुन में प्रभु दी दुनिया चों बाह्र आई गेई आं, कन्नै इत्थै मिगी पिच्छे हटना होग, कन्नै बस प्रभु पर यकीन करना होग।" नीति वचन 3:5-7 इक बड़ा ही शानदार शास्त्र वचनां दा मसमूह ऐ। तू अपनी समझ दा स्हारा ना लै, बल्कि पूरे मनै कन्नै यहोवा पर यकीन रख। मिगी यकीन ऐ कि तुसां चों केइयां दे मन च कोई गल्ल ऐ जेह्दे आस्तै तुस पूरी रात जागी सकदे ओ, ओह् उसी समझने दी कोशिश करदे होए। एह् मुमकन ऐ कि जे तुस कल रातीं इत्थै ओ, शायद तुआकी मौका ना मिलेआ अपने दोस्तां कन्नै खान दा। तुस शायद बैह्स कीती होए कि तुसां गी उं'दे कन्नै केह् करना ऐ। खैर, तुं'दे विचार कन्नै मिगी एह् करना चाहिदा ऐ। तुस कोशिश कीती समझने दी कि तुसां गी केह् करना चाहिदा ऐ, कन्नै हुन तुस आपूं दूजे लोकां गी पुच्छा दे ओ कि तुआकी केह् करना चाहिदा ऐ। मिगी निं पता कि असां कैं लोकां कन्नै जांदे रैंह्दे हन, ज्यादातर तां लोकां गी पता ही निं होंदे ओह् केह् करै करदे होंदे हन। साकी थ्रोन दी ओर जान दी लोड़ नेईं ऐ, फोन दी ओर नेईं, जिसलै साकी समस्या होए। तू अपनी समझ दा स्हारा निं लैना, बल्कि पूरे मनै कन्नै यहोवा पर यकीन रखना, उसगी याद करियै सारे कम्म करना, तां ओह् तेरे आस्तै स्हेई रस्ता कढगा। अपनी नजर च स्याने निं बनना। मिगी मालूम ऐ कि एह् बयान काफी समें तो चले दा ऐ, कन्नै मिगी सच्ची ओह् बड़ा पसंद आया ऐ। मेरे विचारें ने केई सारी गल्लां हन जिंदे खलाफ अस लड़दे रैंह्दे हन, कन्नै असां इन्हां दे खलाफ साढ़ी सारी लड़ाई इसगी बदलने आह्ली नेईं ऐ। कन्नै एह् बस जेह्ड़ा ऐ ओह् है, कन्नै तुसां इस कन्नै निपटी सकदे ओ, कि'यां कि प्रभु तुं'दे कन्नै हन, कन्नै ओह् तुं'दी मदद करग, हालात किहो जे बी होन। मेरे अल इक छोटा जेहा पावर पैक ऐ, तिन्न शास्त्र वचन जिंदा में स्हारा लैन्नी आं। जिसलै बी मिगी कोई परेशानी होए जां में कुसै एहो जे हालातां च आं जिस च में असल च नेईं होना चांह्दी, पर फिर बी मेरे उप्पर आई गे हन, इस आस्तै कोशिश करनी आं कि इन्हां दा कुछ करां। मिगी इस कुत्थै रक्खना होग अपनी सोच च, जित्थै एह् मिगी परेशान ना करे। कन्नै तिन्न वचन जिन्हां च में काफी निर्भर रैह्नी आं, ओह् हन फिलिप्पियो 4:13 च, जेह्ड़ा मिगी समर्थ दिंदा ऐ। में उस च सारा किश करी सकदी आं। कुसै बी चीज आस्तै में त्यार आं, उसदे द्वारा में कुसै बी चीज दे समान आं। में आत्मनिर्भर आं मसीह दी निर्भरता च। कि एह् तुआकी पसंद निं ऐ? में कुसै बी चीज आस्तै त्यार आं मसीह द्वारा, कुसै बी चीज दे समान जेह्ड़ी मेरे च अंदरूनी ताकत भरी दिंदी ऐ। इक होर शास्त्र वचन जिस पर में निर्भर हुंदी आं, में इसगी उप्पर स्क्रीन पर निं दिखाने आह्ली आं, कि'यां कि एह् ज्यादा लंबा ऐ। विस्तृत बाइबल च उत्थै कुरिन्थियां 10:13 च जेह्ड़ा ज्यादातर गलांदा ऐ, "प्रभु तुसां गी सामर्थ कन्नै बाह्र परीक्षा च निं पौने देंगा, बल्कि परीक्षा दे कन्नै हल बी करंग कि तुस सैह्न करी सको।" कन्नै फिरी रोमियो 8:28, "सारियां गल्लां मिलियै भलाई पैदा करदियां न।" कन्नै मिगी इस पर भरोसा ऐ, हर गल्ल शायद खरी निं होए, पर एह् भलाई च ढली सकदी ऐ उं'दे आस्तै जेह्ड़े दो गल्लां करदे हन, प्रभु कन्नै प्रेम करदे रौंह्दे हन, कन्नै उसदी मर्जी मताबक चलदे हन अपने जीवन च। एहो जेहा कुछ बी निं ऐ जिसगी प्रभु पलट निं सकदे। कन्नै तुआकी इस चों कुछ मूल दिखाई सकदे हन जे तुसां उन्हां पर यकीन करदे ओ। मिगी निं पता कि इसगी कि'यां समझाइए, पर में जानदी आं कि प्रभु ने मिगी मौका दित्ता ऐ जेह्ड़ा पैह्ले कदें मिगी निं मिलेआ। एह् शायद उं'दा तरीका हा मेरे आस्तै भरपाई करन दा, उस दर्द आस्तै जेह्ड़ा मिगी अपने जीवन च सैह्न करना पेआ। पर में एह् गलानी आं, कन्नै अपने पूरे दिलै कन्नै इसगी मनदी आं, में हुन अपने आस्तै अफसोस मसूस निं करदी, कि'यां कि बचपन च मेरा शोशन होआ हा, कि'यां कि कुसै तरह प्रभु दे रहस्य, प्रभु दे अनोखे समर्थ द्वारा में असल च भरोसा करी सकदी आं कि मेरा जीवन कुसै तरीके कन्नै बेहतर ऐ, बजाए उसदे कि ओहो जेहा जेहा हुंदा, मेरे कन्नै कुछ बी निं होआ हुंदा। कन्नै मिगी सच्ची निं मालूम कि इसगी कि'यां समझावां। में जानदी आं कि उन्हां ने मिगी इज्जत दित्ती केई हालातां च, कन्नै मेरे उप्पर कृपा कीती ऐ, कन्नै में प्रभु कन्नै अपने चलन गी कुसै चीज दे बदले निं दिंगी, कुसै बी चीज दे बदले निं। में उसदी अदला बदली निं करंग जेह्ड़ी में प्रभु कन्नै आं। जे मेरे कन्नै जेह्ड़ा होआ ओह् निं होआ हुंदा, कन्नै प्रभु कन्नै एह् रिश्ता निं रखदी, जां जेह्ड़ा होआ ओह् हुंदा, कन्नै प्रभु कन्नै मेरा एही रिश्ता हुंदा, में ओह् नरक दी सारियां तकलीफां झल्ली लैंदी। प्रभु कन्नै ओह् रिश्ता रक्खने आस्तै जेह्ड़ा इस वक्त ऐ, कि'यां कि मैं उन्हां दी वफादारी दिक्खी ऐ अपनी पूरी जिंदगी च। कन्नै जिसलै मैं तुं'दे अग्गें खड़ी हुंदी आं, कन्नै तुआकी दस्सनी आं कि मैं जानदी आं कि प्रभु वफादार हैन, कन्नै मैं जानदी आं कि ओह् तुसां कन्नै प्रेम करदे हन, कन्नै मैं जानदी आं कि उं'दा वचन सच्चा ऐ। कन्नै मैं जानदी आं कि तुं'दे जीवन आस्तै उं'दी खरी योजना ऐ। कन्नै मैं एह् बी जानदी आं कि उत्थै कुछ बी नेईं जेह्ड़ा तुं'दे खलाफ आई सकदा होए, जिसगी प्रभु तुं'दी भलाई आस्तै नेईं टली सकदे। मैं कुछ मनघड़ंत नेईं आखा दी ऐ। मैं एह् जानदी आं कि कि'यां कि मैं इसगी अपने जीवन च कम्म करदे होए दिक्खेआ ऐ। जानदे ओ, तुं'दे जीवन च कुछ गल्लां हन जेह्ड़ियां होनियां हन, होंदियां हन, कुछ गल्लां जेह्ड़ियां बस समें-समें पर होंदियां ही रैंह्ग, कन्नै बेहतर होंग कि तुस गलाओ, "खैर, एह् तां, एह् है, कन्नै मैं इस कन्नै निपटने आह्ला आं।" उन्हां च कुछ आस्तै तुआकी काफी सारा इंतजार करना पौंग। रुको, कन्नै शांत होई जाओ कि इसदे बारे च सोचो। एह् जेह्ड़ा कुछ बी जिसदा तुस इंतजार करा दे ओ, इस वक्त जिसलै तुआकी ओह् मिली जांग, तां ज्यादा देर निं लगंग कि तुस कुसै होर चीज दा इंतजार करने लगो। उन्होंने मौका खोई दित्ता कमाल दे बंदे गी जानने दा। प्रभु ही हन ओह् जिन्हां ने गलाया कि तुस कमाल दे ओ, तां फिर मैं बस समझदी आं। जानदे ओ, जे कोई मिगी पसंद नेईं करदा, ते एह् उं'दे कन्नै प्रभु दे बिच दी गल्ल ऐ। 10% लोक तुआकी पसंद नेईं करंग, ओह् मिगी पसंद नेईं करंग, 10% लोक साकी पसंद नेईं करंग। तां चलो, 90% लोकां दे बारे च सोचो जेह्ड़े करंग। जीवन च इक होर उम्मीद ऐ। कदें-कदें तुस हताश होंग, पर खरी खबर एह् ऐ कि प्रभु च तुस फिरी उम्मीद रक्खी सकदे ओ। जे इक गल्ल कम्म निं करदी, तां प्रभु दा गुणगान होए। हर दिन इक नमीं शुरुआत ऐ। तुसां कल गी छड़ी के फिर नमीं शुरुआत करी सकदे ओ। मिगी निं पता कि एह् किन्ना बेहतर होंग। ओह्दी कृपा हर दिन नमीं हुंदी ऐ। कन्नै कल मैं किन्ना कबाड़ा कैह्ना कीता, ओह् मैं माफी पाई सकदी आं। कन्नै बिल्कुल नमां दिन शुरू करी सकदी आं। तुं'दी सारी योजनावां कारगर निं होंग। इक होर संभावना ऐ जीवन च। उन्हां च कुछ होंग, शायद उन्हां च बड़ी सारी होंग, पर सारी निं। बाइबल च लिखेआ ऐ कि मनुक्ख दा मन अपने आस्तै योजना बनांदा ऐ, पर प्रभु उसदे कदमां दा मार्गदर्शन करदे हन। तुं'दे गी इक गल्ल समझनी होग, शैतान तुसां कन्नै नफरत करदा ऐ। इत्थै इक होर चंगी खबर ऐ, जिसलै तुस स्हेई करन दी कोशिश करदे ओ, तुस दोशी ठर्हाए जंदे ओ। ठीक ऐ? क्या तुस चाह्‌न्ने ओ मैं अग्गें बधां कन्नै तुं'दे आस्तै पढ़ां? मैं इसगी आपूं निं बनाया कि धन्न, सुखी कन्नै किस्मत आह्‌ले हन जेह्‌ड़े धर्म दी खातर सताए जंदे हन, धर्मी होने कन्नै धार्मिकता करने आस्तै, कि'यां कि स्वर्ग दा राज उन्हां दा ऐ। धन्न, सुखी, जलन दे काबल, आत्मक तरीके कन्नै समृद्ध जीवन च कन्नै आनंद कन्नै संतुष्टि, प्रभु दे अनुग्रह च। धन्न ओ तुसां जे मनुक्ख मेरे कारण तुं'दी बुराई करदे हन, कन्नै झूठ बोली के तुं'दे खलाफ सारियां बुरियां गल्लां आखन, कन्नै तुं'दे गी सतान, तां जे मैं इस पर यकीन करने आह्‌ली आं, तां फिर इस दा मतलब केह् कि हर बारी जिसलै तुसें अखबार च मेरे बारे च झूठा लेख लिखेआ गेआ ऐ, पर मैं तां बस लोकां दी मदद करन दी कोशिश करे करदी आं। इसदे मताबिक मैं धन्न आं, मैं हाले तक धन्न मसूस करन तक निं आई। पर मैं अपने रस्ते पर आं, कि'यां कि हर बारी जिसलै एह् हुंदा ऐ, मैं बस एही पढ़दी रैंह्‌दी आं, एही पढ़दी रैंह्‌दी आं। तुस जानदे ओ असल च सनेहा केह् ऐ? कि साकी स्पेशल हक मिलेआ ऐ कि मसीह दी खातर दुख ठाइए। अस किस्मत आह्‌ले हन कि असां खड़े होई के गलाइए, "मैं भरोसा करदा हां प्यो परमेश्वर कन्नै उसदे पुत्तर यीशु मसीह पर, कन्नै सुच्ची रूह पर। मैं भरोसा करदी हां कि ओह् मेरे आस्तै मरे, दफनाए गए, कन्नै मुर्दियां चों जी गए, कन्नै एह् कि मैं उं'दी औलाद आं। मैं एह् मनदी आं।" कन्नै असां कुसै गी अपना मखौल उड़ाने देइए, कन्नै असां किस्मत आह्‌ले हन कि असां एह् गलाई सकिए जे तुस प्रभु कन्नै पक्का रिश्ता बनाए दे होन, तां जिसदी तुसें गी परवाह करदे ओ, ओह् शायद तुं'दे खलाफ होए। मेरा मतलब, एह् मुमकिन होई सकदा ऐ। पर साकी ओह्दे बारे च ज्यादा फिकर निं करनी ऐ जेह्ड़ा प्रभु साढ़े बारे च सोचदे हन, बजाए उसदे जेह्ड़े लोक साढ़े बारे च सोचदे हन, साकी ज्यादा फिकर करनी ऐ। अनंत काल दी बजाए इस मिंट दी, इस समें जिसलै प्रभु ने मिगी बुलाया, ओह् करने आस्तै जेह्ड़ा में करै करदी आं। असें गी आखेआ गेआ हा अपने चर्च गी छड्डने आस्तै। साढ़े सारे दोस्त असां खोई दित्ते, साढ़े ज्यादातर रिश्तेदार साढ़े खलाफ होई गे, कन्नै एह् मेरे जीवन दा सब तो ज्यादा मुश्किल वक्त हा, कन्नै एह् मिगी सस्ते निं मिलेआ कि'यां कि में सोचेआ हा। में प्रभु कन्नै चलने दी कोशिश करै करदी ही, पर तुस जानदे ओ कि जिसलै तुस कुछ करन दी कोशिश करदे ओ, जेह्ड़े लोक करन दी कोशिश करा दे हन, केई बारी इक्कै गल्ल ओह् करना चांह्दे हन, ओह् तुसां पर इल्जाम लगाई के, कन्नै तुंदी बुराई करी के, कन्नै फिरी प्रभु तुसां कन्नै गलांदे हन कि एह् उन्हां गी माफ करी दो, कन्नै उस कन्नै बधी के उन्हां गी प्रेम करो। जिसलै असां ओह् करने दी कोशिश करदे हन जेह्ड़ा स्हेई ऐ, असां केई बारी सताए जांग। पर समें औने पर तुस फसल कट्टगे जे तुस हार निं मन्नी तां। में आखेआ कि स्हेई वेले पर तुसां फसल कट्टगे जे तुस हारे निं तां। केह् अस अजीब निं हन? कि तुसां गौर कीता कि कि'यां सारेआं ने तालियां बजाइयां इस आस्तै? आमीन। कन्नै मेरी आखरी संभावना कि लोक परफेक्ट निं हुंदे, असां सारे जरा जे टेढ़े मेढ़े हन। में बी प्रभु दी मर्जी साढ़े आस्तै शांति ऐ। ओह् निं चांह्दे कि अस चिंता करिए, कन्नै परेशान होइए, कन्नै बेचैन होइए, कन्नै डरिए, पर तुस जानदे ओ कि एह् मजेदार ऐ कि तुस शांति निं पाई सकदे जे तुस अनुग्रह गी निं समझदे। बाइबल च, नमें नियम च, बड़े सारे नियमां दी कताबां च ओह् अभिवादन जेह्ड़ा प्रेरितां ने कलीसिया दा कीता, जिसलै ओह् कताब लिखने लगे, ओह् कताब खास तौर ही साढ़े प्यो प्रभु कन्नै प्रभु यीशु मसीह दी तरफों तुसां गी अनुग्रह कन्नै शांति मिलदी ऐ। बार-बार कन्नै बार-बार कन्नै बार-बार एह् कलीसिया च कन्नै 2 कुरिन्थियां च, गलतियां, इफिसियों, फिलिप्पियां, थिस्सलुनीकियां, 2 थिस्सलुनीकियां, कन्नै 2 तीमुथियुस, तीतुस, फिलेमोन, कन्नै 2 पतरस, कन्नै 2 यूहन्ना, शांति कन्नै अनुग्रह तुसें गी मिलदा रहे। यीशु मसीह दे ज्ञान द्वारा इस तरीके कन्नै ओह् इक दूजे दा अभिवादन करदे हे। असां केह् करदे आं? हे, हे, ओए, केह् होए दा ऐ? पर पौलुस आखे दा ऐ, "तुआकी शांति निं मिलदी जे तुस अनुग्रह निं समझदे।" अनुग्रह ऐ सिर्फ प्रभु दी दया नेईं ऐ जिसदे असां काबिल नेईं आं। अनुग्रह सुच्ची रूह दा समर्थ ऐ, जेह्ड़ा साढ़ी तरफ औंदा ऐ मुफ्त च साढ़ी मदद करन आस्तै, कि अस जेह्ड़ा कुछ बी करिए, ओह् असानी तो करिए। में फिरी गलाना चाह्न्नी आं, जे तुं'दे गी समस्या ऐ, तां बस तुआकी चाहिदा अनुग्रह। जे तुआकी बड़ी समस्या ऐ, एह् तां तुआकी चाहिदा ऐ ज्यादा अनुग्रह। कन्नै जे तुआकी इक लंबे समें तो समस्या ऐ, तां तुआकी चाहिदा अनुग्रह, अनुग्रह कन्नै ज्यादा अनुग्रह। अनुग्रह सुच्ची रूह दा सामर्थ ऐ, तुआकी असानी तो करन दे काबल बनांदा ऐ, जेह्ड़ा तुस कदें अपने बूते पर नेईं करी सकदे, कुसै तरीके बी नेईं। प्रभु मुश्किल समें आसान बनाई दिंदे हन। जे तुं'दा कोई ञ्याणा जेह्दी परवरिश मुश्किल होए करदी ऐ, तुं'दे ब्याहता जीवन च एहो जेह् हालात हन जेह्ड़े तुसां गी लगदे हन कि तुं'दे आस्तै सैह्न करने च मुश्किल होए करदे हन, पर तुआकी भरोसा ऐ कि प्रभु ने तुसां कन्नै गलाया ऐ कि तुसां इस च डटे र'वो। बेशक प्रभु तुं'दे विचार कन्नै तुसां गी उत्थै डटे रैह्न आस्तै आखा दे हन। इस आस्तै नेईं कि तुस सवेरे कन्नै शाम दुखी रैंह्दे र'वो। ओह् चांह्दे हन कि तुस उत्थै र'वो आनंद च। कन्नै जे ओह् तुं'दे गी उत्थै रैह्न गी आखदे हन, ओह् तुआकी अनुग्रह देंगे उत्थै डटे रैह्न आस्तै। जे तुआकी लग्गे कि तुसां गी आखेआ गेआ ऐ कि एहो जेही नौकरी करने आस्तै जेह्ड़ी तुं'दी समझ दे परे ऐ, प्रभु उसगी करने दा तुआकी अनुग्रह देंगे। जे तुआकी इक बमारी कन्नै गुजरना पे, प्रभु तुआकी अनुग्रह देंगे उत्थै रैह्न आस्तै, जिल्ले तक उं'दी चंगाई तुं'दे जीवन च नेईं आंदी ऐ। ओह् साढ़े चंगाई दाता हन, कन्नै कदें बी उसगी खोना नेईं चांह्दे। पर केई बारी साकी एह् उस वक्त नेईं मिलदी जिसलै असां चांह्दे हन कि साकी मिले, या जिस तरीके असां उसगी पाना चांह्दे हन। अनुग्रह शांत। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।